बोलिए श्री गजानन भगवान की, गोगा जी महाराज की, सियावर रामचंद्र जी भगवान की, पवन सुत हनुमान जी महाराज की, आज के आनंद की, सतगुरु देव की, सत्य सनातन धर्म की। मैं गुरु महाराज रे चरणां में प्रणाम करके आप सभी लोगों से जय श्री कृष्णा, जय श्री राम, माताओं बहनों से और सज्जनों से मेरा नमन प्रणाम। सौभाग्य है ऐसी ऐसी संगत वेणी, जण गाम रे मांय, जण नगरी रे मांय धार्मिक आयोजन वेणा, ये आपणे सनातन धर्म रा चिन्ह है। अगर ये प्रथा भूले गया तो आपणो सनातन धर्म रे मांय खूब विपता आवा री। आज गोगा जी महाराज री प्रतिष्ठा हुई है, तो पहला मैं बे शब्द गोगा जी महाराज रे बारे इतिहास में कहना चाहता हूँ। हनुमान जी महाराज तो सदा शिव स्वरूप है, उन्हों तो कहवा री कोई जरूरत है, वो तो स्वयं शिव जी का अवतार है। तो सता भी हनुमान जी महाराज जी दो बात बता देता। एक समय जब भगवान रामचंद्र जी अयोध्या माथे अवतार लेते हैं, तब शिव जी अपना स्वरूप हनुमान जी का रूप धारण करके शिव जी सेवा करने के लिए आते हैं। अनंत कोटि हनुमान राम जी का अवतार हो चुका है, अनंत कोटि, और अनंत कोटि देवताओं का अवतार हो चुका है, अनंत कोटि कारक पुरुष अने सिद्ध पुरुष रा अवतार हो चुका है। एक समय री बात है, गोगा जी महाराज रे बारा में थोड़ो कोई बे बात कहना चाहता हूँ, लंबी बात तो ठीक संभव नहीं कि समय रा अभाव है। एक समय में चूरू जिला रे में गोगा मेड़ी माथे एक राजा था। उस राजा के कोई संतान नहीं थी। गोरखनाथ जी उनके गुरु थे। तो राजा ने प्रार्थना की थी कि प्रभु, हमारे उत्तराधिकारी की बहुत कमी है, आप हमारे गुरु और सामर्थ हो। तो गोरखनाथ जी आशीर्वाद दिया, हे राजन, जा थारे पुत्र रतन की प्राप्ति होती। फिर गोरखनाथ जी महाराज पाताल में गया। पाताल में जाने एक पदम नाम रो नाग तो वणने बात कीधी कि मृत्यु लोक में एक राजा रे संतान नी, थू आवे रो वटे। तो नागे गोरखनाथ जी ने कियो कि मूं आवों तो खरी, पण मारी अतरी सामर्थ्य नहीं है कि मूं मतलब वटे जन्म धारण करे। तो कि जा, मूं थने आशीर्वाद दियो। तब आवे न गोगा मेड़ी माथे पदम नाम रे नागे अठे गोगा मेड़ी माथे अवतार लीधो। 13 साल री उम्र में बगदाना देश में गो हत्या वेती थी। नारद जी महाराज आया गोगा मेड़ी माथे। भगवान गोगो जी महाराज 13 साल री उम्र थी। नारद जी, क्योंकि आप राजवंशी हो और सनातन धर्म रा सदस्य और आप तो रक्षक हो और गौ माता की हत्या हो रही है, आप क्या करोगे? तो गोगो जी महाराज कियो, कटे हत्या वे? के बगदाना देश में वे रही है। तो कि आप मुझे मदद करो, मैं आपके लिए तैयार हूं। 13 साल री उम्र में योग बल ती नारद जी महाराज, गोगो जी महाराज बगदाना पहुंचे आकाश मार्ग में और हजारों मतलब विधर्मियों को नष्ट किया और गौ माता री रक्षा कीधी। इण वास्ते गोगो जी महाराज धरती माथे धर्म री रक्षा करवा रे वास्ते और साधु पुरुष रा उद्धार करवा रे वास्ते और गोगा माड़ी माथे अवतार लीधो और बूढ़ा जी रे घरे परणिया और अपना समय पूरा हुआ। अठे गोगा जी रा पुजारी तो खूब बैठा भाई। अब गोगो जी अण संसार थी विलीन हुआ जरे कीकर हुआ है, कुण ठा है? पूछो, मैं आपसे सुनना चाहता हूँ। गोगा जी महाराज की उम्र पूरी हुई, जरे गोगो जी महाराज हमादी कटा लीधी है? आप लोगों ने कोई ठा वे तो मैं सबसे सुनवा री इच्छा कर रहा हूँ। भाई गोगा जी रा पुजारी घणा ही भाई आज तो। मैं तो बताऊं। चलो ठीक है, मने याद है, मैं बता देता हूँ। सीधा समुद्र में पाताल में पहुंचा है। गोगा जी महाराज री कोई हमादी बीजी नहीं है। और न कोई इण पृथ्वी माथे गोगा जी महाराज रो अस्तूल छूटो है, ये निश्चित बात है। इसलिए गोगा गुगल दूब और कोपरा और गाय रो काचो दूध, अगर कोई 12 साल को गोगा जी रो सही ढंग थी जो पूजा परी करे, तो उसकी सदा के लिए विजय वे, और वणने जो जबान थी बोले वो पक्को वे। पण हमें आपे पूजा रे में थोड़ी न्यूनता, आजकल अगरबत्तियां ही, घी एना में सरबी आवे री है, ये अपने देवता रे धके ले जाए रिया हां। आ आपणी बड़ी थोड़ी भूल है। तो भगवान गोगोजी महाराज और अठीने भगवान हनुमान जी महाराज, ये स्वयं शिव अवतार है और गोगोजी महाराज जी मतलब अवतारी है। तो अणा ने पूजा रे वास्ते खूब ध्यान राखणो चाहिजे, भले किला रा 2000 लागे, लेकिन आपणे हर हमेशा गोगा जी पूजा रे वास्ते गाय रो घी रो दीवो वेणो सोईजे। और एक बात और बताऊं, परी मने मौको मळ्यो, सूके न काऊं करूं। ए भाई लोग धनवंती आम भी गाय राखे कोनी, पण एमें गोगा जी रे दूध चाहिए, राखो गा। थोरे तो आली गणाई, राखो, मजूरी दियो, राखो गाय, गोगा जी को दूध पिलाओ। और संजय जोणे रे महाराज अपन पकड़ावे, पकड़ावे नी, बात हाची है। मारे एक रबारी लावा रो अठे, चार पांच गायां लावा री, अन रोज चढ़ावा दूध गाय रो। ठीक है, इण वास्ते खूब भगवान री कृपा थी। गूगल दूब, कोपरा और कपूर ए मिक्सर करे, वण में थोड़ा जव तल नोखे और बढ़िया एक अतरो डब्बो पूरो बणावणो धूप रो, 12 महीना तक वो धूप भगवान रे हजे। घी माय खूब गरम करीन बिलावणो, ताकि वण धूप रे माय बुदबू पैदा नी वे। तो ओ भगवान रो खाणो है। गोगा जी मां देवता रो खाणो काऊं है? जो शुद्ध द्रव्य आपे हवन में होमा और वण वो ऊपर धुआड़ो जाए ना, वण में जो सुगंध वे ने, वो सुगंध ये देवता आर करते हैं। मान लो उसी में द्रव्य में जो कोई कमी है और द्रव्य में कोई अशुद्धि है, तो वे देवता भले कतरो ही घी जलावो, कतरो ही कोकरो, वे कोई आर करता नहीं। इण वास्ते एक विधान में आयो तो एक महात्मा प्रश्न कीधो तो, गीता में भगवान कृष्ण कहते हैं, बात बड़ी मरम री बात है, घणे ठिकाणे बात में बहुत चाड़छेड़ी और तर्क वितर्क होता है। भगवान कृष्ण गीता रा नवा अध्याय में लिखते कि हे अर्जुन, देवताओं को पूजने वाले देवताओं को प्राप्त होते, भूतों को पूजने वाले भूतों को प्राप्त होते, पितरों को पूजने वाले पितरों को प्राप्त होते, मेरा भक्त मुझे प्राप्त होते, मेरे भक्तों का पुनर्जन्म नहीं होता है। आ कणे कियो? कृष्ण भगवान ने। और गुरुजी ने पूछ्यो, गुरुदेव, क्या देवता मुक्ति कर सकते हैं? गुरु महाराज कियो, यस, कर सकते हैं। हमें कृष्ण भगवान तो ना दे रिया है और गुरुजी यस कह रिया है। बोलो, हमें थोरा काऊं विचार है? बड़ी तर्क री बात है, जो गीता रो एक अक्षर कोई झूठा नहीं कर सकता है। और अठीन गुरुजी कह रिया है कि देवता आपणी मुक्ति करे हके। बोलो, गीता हाची राखो के आ हाची राखो? के सम्मेलन करां? चलो ठीक है। तो मने कियो के गुरुदेव, गीता में तो भगवान कृष्ण ना देता है कि देवताओं ने पूजा थी भगवान नहीं मिलता है, और थे को के देवताओं ने पूजा थी भगवान मिले है। अणो शंका रो समाधान, जिने अणने शंका रो समाधान सतगुरु कहते हैं कि जिनको देव बुद्धि है और देवता करके पूजता है तो मोक्ष नहीं जा सकता है, और जिन देवता को भगवान मान लेता है, जिन देवता को ईश्वर का स्वरूप मान लेता है, जिन देवता को भगवान का सनातन अंश मान लेता है, तो वे देवता भी उनकी मुक्ति कर सकते हैं। तो आपे मामा जी रो स्थान वे, तो मान लो कि मेरे ठाकुर जी ने, भगवान कृष्ण ने मामा जी रो रूप धारण करे बैठा है, राधे कृष्ण प्रणाम। अरे जयपुर जिला रे में घटमदास जी नाम रा बेणा हुआ है, और वे गांव गांव फरता न, झालर बजाड़ता न, देवता री पूजा करता न, सबा री पूजा करता न। एक दिन एक वाव रे में जिंद रहतो, जो तिकड़मबाजी आम दी बैठा था 8-10 जना। महाराज ने पूछ्यो, रे महाराज, थे काऊ काम करो? मी शंका के वास्ते मैं कह रहा हूं। तो कि मूं मारे गांव में गांव में जागण जमाऊं, भगतां भगवान रा धर्म री, सनातन धर्म री प्रसार करूं। तो कियो, बासी मोरे जागण देणी है। वेणे कियो, के तो वण भूत रो पाप परो कटी, के महाराज रो पाप परो कटी, जो आपणे ओड़ में जागण दियो। हमें वेणे कटे जागण दी थी के मोरे तो साग ओड़ में जागण। घटमदास जी के भले ओड़ में कहो जंगल में दे रहा हूं, मारे तो भजन बोलना है। महाराज ने प्रसादी बीजी सब रड़ी रेट करेन वण ऊंट ने मांय जागण दीधी। महाराज तरा हुआ, पाणी मांगे के भाई पाणी लावो। क्यों बापजी, म्हे तो पोतराणा परा न आ क्यों वाव नेड़की, पियन क्यों आवो रा? वणां ठा तो के बठे के तो राम जी राम, के झालर बाजी, कोई न कोई भाई। घटमदास जी महाराज सीधा स्वभाव रा साधु था, उसमें अंदर कोई भ्रांति नहीं थी। और महाराज ने तो की कोई बात, मैं आऊं भाई, पियन आऊं रो। अब घटमदास जी महाराज ज्यूं ज्यूं वण पावड़ी रे मांय, वण वाव रे मांय पग धरियो और ज्यूं ज्यूं वणे ये मतलब जिंदे वो मतलब आकार चालू कीधो। घटमदास जी महाराज के रे, ओपे फरिया ई घणा, ओपे जागणी घणी दीधी, अन हमें आपणी भक्ति पाकी न भगवान आज आपणे सामने प्रगट वे रिया है। बोलो, हाँ तो भगवान तो नी था ने, उसने क्या माना? भगवान मेरे सामने प्रकट हो रहे हैं। अन महाराज नासवा ढूका। अरे मारो नटवर जोगी लोबो है रे। अरे बजतो बजतो आसमाने अड़ियो रे, रूंखड़ियो जोगी लोबो है। क्योंकि वणे भूती बड़ो आकार कीधो के भई यो घबराई खत्म वे, तो मूं है जको अणने मारो भक्षण करो परो। और महाराज बेकुल वे गया, ना, ना, आज के मारा भाग जागा, मारो द्वारका रो नाथ मन मळियो अतरा समय थी। अब करते करते घटमदास जी महाराज रे मन में भ्रम पैदा वे गयो, अगर मैं थोड़ी जेज परी कीधी तो भगवान हाथ मांय थी जावेला। और घटमदास जी महाराज मरवा री परवाह नी थी, है जो छलांग मार दीधी ऊपर। अब ज्यूं ही बाथ घाली, तीन लोकी नाथ बाहर ऊभा ठेठ बावड़ी रे पार। घटमदास ने के, घटमदास, मांग क्या चाहिए? तो के बावसी, आखी उम्र मैं भटक्यो न थे अठे मळिया। हाँ के मो भाई, मैं थने अठे ही मळियो, बस हमें थारे कांव सइजे। आज वणरो बड़ो अच्छो प्रभाव है घटमदास जी महाराज रो। अगर हता तो भूत, हता तो जिंद, उनने भगवान मान लिया तो भगवान को होना पड़ा। और विठल भगवान ने कूतरा ने भगवान मान लिया तो भगवान ने चार भुजा धारण करके दर्शन दे दिया। इस प्रकार अपने संसार में जितने देवी देवता हैं उनको भगवान का स्वरूप मानो और उनकी पूजा करो तो थारो कल्याण कल्याण है। अर देवता ने या तो मारे मेलड़ी न, आ मारे झूंपड़ी न, आ मारे फलाणी देवी न, आ मारे फलाणी, तो मोरिया बोले ही मृत्यु के बाद रोना पड़ेगा। देवी देवता ही ने अणोरी अलग विधि थी पूजा कीधी, अणों ने भगवान नहीं मानिया तो मृत्यु के बाद इनके साथ ही रहना पड़ेगा। इण वास्ते भगवान क्यों है वो बिल्कुल देखो, जो छोटो पितर है वही भगवान का स्वरूप है। इण वास्ते किसको कम मत मानो, तो भगवान तो ये गोगो जी महाराज भी थोरी मुक्ति करे हके, हनुमान जी महाराज भी करे। अरे पितर में जिन थी भगवान री प्राप्ति पूरी हुई, तो ये तो देवी देवताओं अपनी प्राप्ति, भगवान री प्राप्ति करवा में कोई विलंब नहीं है। इण वास्ते खूब सोच समझ के अपन को बात करना चाहिए। बोलो राधे कृष्ण भगवान की। तो मैं एक हरि कीर्तन बोल देता हूं, वेणो तो है नहीं पड़े। थोड़ा मारे हाथे हाथे एक हरि कीर्तन करा परो आपे। गणेश जी री न गुरु महिमा तो हमने बोल्योड़ी से गुरुजी। हलका मजीरा नहीं रे, नेनका, अतरा भारी गुरुजी तो उपड़ता ही कोनी। हिरदो थोड़ो साफ है, थोड़ी मजाक बोलो। काणी काणी भजिया ए राम भज मन गोविंदा। काणी काणी भजिया ए राम भज मन गोविंदा। काणी काणी खादी मार भज मन गोविंदा। काणी काणी खादी मार भज मन गोविंदा। विभीषण भजिया ए राम भज मन गोविंदा। ए विभीषण भजिया ए राम भज मन गोविंदा। विभीषण भजिया ए राम भज मन गोविंदा। विभीषण भजिया ए राम भज मन गोविंदा। रावण खादी मार भज मन गोविंदा। ए रावण खादी रे मार भज मन गोविंदा। भजन बड़ी तलवार भज मन गोविंदा। ए भजन बड़ी तलवार भज मन गोविंदा। भजिया उतरो पार भज मन गोविंदा। ए भजिया उतरो पार भज मन गोविंदा। कण कण भजिया ए राम भज मन गोविंदा। ए कण कण भजिया रे राम भज मन गोविंदा। कण कण खादी मार भज मन गोविंदा। ए कण कण खादी रे मार भज मन गोविंदा। वसुदेव भजिया ए राम भज मन गोविंदा। ए वसुदेव भजिया रे राम भज मन गोविंदा। कंसे खादी मार भज मन गोविंदा। ए कंसे रे खादी रे मार भज मन गोविंदा। भजन बड़ी तलवार भज मन गोविंदा। ए भजन बड़ी तलवार भज मन गोविंदा। भजन बड़ी तलवार भज मन गोविंदा। ए भजियो उतरो पार भज मन गोविंदा। भजिया उतरो यो पार भज मन गोविंदा। ए भजियो उतरो पार भज मन गोविंदा। कण कण भजिया ए राम भज मन गोविंदा। ए कण कण भजिया रे राम भज मन गोविंदा। कण कण खादी मार भज मन गोविंदा। ए कण कण खादी रे मार भज मन गोविंदा। द्रौपदी भजिया ए राम भज मन गोविंदा। ए पांडवे तो भजिया रे राम भज मन गोविंदा। शासन खादी मार भज मन गोविंदा। शासन खादी रे मार भज मन गोविंदा। भजन बड़ी तलवार भज मन गोविंदा। ए भजन बड़ी तलवार भज मन गोविंदा। भजिया उतरो पार भज मन गोविंदा। ए भजिया ती उतरो पार भज मन गोविंदा। कण कण भजिया ए राम भज मन गोविंदा। ए कण कण भजिया रे राम भज मन गोविंदा। कण कण खादी मार भज मन गोविंदा। ए कण कण खादी रे मार भज मन गोविंदा। पांडवे भजिया ए राम भज मन गोविंदा। ए पांडवे तो भजिया रे राम भज मन गोविंदा। कैरवे खादी मार भज मन गोविंदा। ए कैरवे खादी रे मार भज मन गोविंदा। भजन बड़ी तलवार भज मन गोविंदा। आह भजन बड़ी तलवार भज मन गोविंदा। भजिया उतरो पार भज मन गोविंदा। ए भजिया ती उतरो पार भज मन गोविंदा। कण कण भजिया ए राम भज मन गोविंदा। ए कण कण भजिया रे राम भज मन गोविंदा। कण कण खादी मार भज मन गोविंदा। ए कण कण खादी रे मार भज मन गोविंदा। मीरा बाई भजिया ए राम भज मन गोविंदा। ए मीरा बाई भजिया रे राम भज मन गोविंदा। रोणे खादी मार भज मन गोविंदा। ए रोणे खादी हे मार भज मन गोविंदा। भजन बड़ी तलवार भज मन गोविंदा। आह भजन बड़ी तलवार भज मन गोविंदा। भजिया उतरो पार भज मन गोविंदा। ए भजिया ती उतरो पार भज मन गोविंदा। भजिया उतरो पार भज मन गोविंदा। भजिया ती उतरो पार भज मन गोविंदा। भजिया उतरो पार भज मन गोविंदा। ए भजिया रे उतरो पार भज मन गोविंदा। बोलो। सतगुरु भगवान की जय हो। सत्य सनातन धर्म की जय हो। आपणे सनातन हिंदू धर्म रे मांय बे विभाग है। जीवणो बे प्रकार रो। एक तो बे मार्ग ही, एक शुभ और एक अशुभ। एक तो हकरो मार्ग न एक मोळो मार्ग। ए बे डिपार्टमेंट सतजुगती लगावन अठा तक आया है। मीराबाई क्यूं, पहलाद भजिया भगवान न रावण खादी मार। सतजुग रे मायने पहलाद जी महाराज नारद मुनि रे आश्रम में मोटा हुआ था। सुमेरु पहाड़ में राजा हिरणाकश 7000 वर अंगूठा रे माथे तपस्या करतो तो, वण टाइम नारद जी रा उपदेश हुआ था हिमालय पहाड़ में। और जण टाइम थी राजा हिरणाकश पूरा वरदान मांग्यो, दन मरूं ने, रात रा मरूं ने, लोई मरूं ने, लाकड़े मरूं ने, माय मरूं ने, बार मरूं ने, ओ मने वरदान दियो, ब्रह्मा जी ने दियो। अगर 7000 वर एक अंगूठा रे माथे तपस्या कीधी और हिरणाकश रा अण माथा रा तेज थी स्वर्ग जाइन हाळ गयो, जर ब्रह्मा जी रे आवणो पड़्यो तो। ब्रह्मा जी के थारे धके हाथा जोड़ी, थारी आ तपस्या बंद कर। वो के मूं को वा वस्तु दियो तो मूं थाने तपस्या छोड़ूं। तो के मांग तू, जरे आ वस्तु मांगी। हात बारों में मरूं ने, 12 महीनों में मरूं ने। तो क्यो जा तथास्तु। हमें सांवरिया सेठ तो रस्ता घणा ही, भले हात कां कोई परो मांगे तो। फिर आवे ना, अब पहलादे घरे आयो और मां भगवती हिरणाकुश रे सहपत्नी सुमेरु पहाड़ में थी। बे बाप दीकरो बे घरे आया, राजा तपस्या करीन घरे आया और घरे आण दवाई फेरी, अगर कोई मेरा नाम के अलावा राम जी रो नाम लिए तो मन्ने कड़ी सजा दी जाए। अब सजा रे हो सबारे मुंडा थी राम जी रो नाम बंद। हिरणाकुश, हिरणाकुश, हिरणाकुश। सरियादे रे गुरु महाराज हता, एक ऋषि रो नाम मोखी बोलियो। सरियादे के प्रभु थे मारे माथे हाथ धरियो तो जरे थे मने नाम दीधो तो ओ मारे अमर लोक रो पटो है और ओ हिरणाकुश एड़ो दुष्टी है, अगर मूं नाम छोड़ूं तो गुरु धर्म लाजे और न छोड़ूं तो शायद मृत्यु भी हो सकती है। गुरु महाराज के रे सरियादे, मरनो तो ठीक है, पण धर्म छोड़नो ठीक? तो क्यो काऊं करूं? क्यो गुप्त सेवा करजे, पण छोड़जे मती। अब सरियादे भगवती आपरा काम काज रे वाते गदो बीजो लेन हिमाड़ा में सारवा जाए और मिट्टी रो शिवलिंग बनावे और भगवान री पूजा करे और पूजा करवा रे बाद में विसर्जन करे पाणी रे मांयने, आपरे घरे आवे। थाने ठा है गांव बटे उकलड़ो वे। हाँ, जब पहला ये राक्षस लोग ऋषि मुनियों रे यज्ञ कुंड रे में गाय रो हाडको नोखता, तो एड़ा उग्रवादी कोई मळिया न ठा पड़ियो के सरियादे भगवान रो भजन करे, डायरेक्ट जैन राजा ने क्यो कि थारी कोई हिम्मत नहीं है, एक है सरियादे नाम री प्रजापति है और वो राम जी रो नाम लिए। और नी मारो मानो तो अणिन अणिन टेम रे में फलाण ठिकाणे जाजो। अब है जो मां भगवती महादेव जी री शिवलिंग बनाई और आरती करती थी, हिरणाकुश घोड़ो ले दे माथे। माता जी क्यो मैं हिरणाकुश तो आयो रो, आपे आरती करे महादेव जी ने क्यो, क्यो भोलेनाथ, पाणी नी हुआ तो अण दासी री मृत्यु है। वो शिवलिंग दे वो पाणी पीवा रा पारोटिया रे मांय। और हिरणाकुश आंखों थी देखियो। आवे न क्यो माता मेरे को प्यास लगी है, पाणी दे। सरियादे क्यो लियो प्रभु, आप राजा हो। भाळन के मांय कोई नहीं। भगवान महादेव जी पाणी वणिया रा। वो पाणी पीधो और वण पाणी रा प्रताप थी वो हिरणाकुश रे घरे पहलाद रो जन्म हुओ है। वा भक्ति रो प्रभाव है। इण कारण थी पहलाद रे में भक्ति प्राप्त हुई है। बोलो भगवान कृष्ण की। वण पाणी पीधा थी और हिरणाकुश रे घरे पहलाद पाक्यो। इण प्रकार कणे कणे भजिया भगवान, कणे कणे खादी मार। तो के सतजुग रे में पहलाद जी भजन कीधो और हिरणाकुश मार खादी। तेतरा जुग रे में विभीषण भजन कीधो न रावणे मार खादी। द्वापर जुग रे में वसुदेव जी भजन कीधो न कंसे मार खादी। द्रौपदी भजन कीधो, दुशासन मार खादी। पांडवे भजन कीधो न कैरवे मार खादी। और कलयुग रे में मीराबाई भजन कीधो न रोणे जी मार खादी। बोलो, ये बे मार्ग ही, एक तो मोळो न एक हकरो। हकरो मार्ग। हकरा मार करो, पूरो थोरे बायोडाटो हजमणो वे न, तो मूं देखो, एक तो रावण नु रावणे जीवियो तो रावण, 1 करोड़ वर्ष रावण रियो, और 228 जुग हरणाकस रियो, और 11 अर्बुद राजा प्रियव्रत राज कीधो उण धरती रे माथे, जो 1 अरब ने 10 करोड़ वर्ष बीते एक शरीर थी। फिर अण संसार में कोई सुख नहीं मिले, सेले भजन करनो पड़ियो। इण वास्ते आपां ने भगवान ने मिलनो वे तो बहुत सावधानी। देव दुर्लभ नर रतन धन पाया, बिना समझ मूर्ख गाफल में खोया। अरे आपां ने मनख समारो मळियो है, आ जो मनुष्य रे मांय जो विवेक है, वो विवेक पशु जूणी में नहीं है। पशु जूणी में अतरो विवेक है, खाली वणने बाल बच्चों पैदा करणो, मोटो करणो, पछे आप आपरे मार्गे। इण प्रकार आपां ने मनख समारो मळियो है और आपे पशु रो व्यवहार करो तो खाली थोरे हींगड़ा न पूंछड़ो बाकी, बाकी थे पशु ज गणिया जाओगे। भले री करनी वे तो हम तो ऐसे ही हैं, कोई नहीं। मारे बारी रे ही वेलू कोने। हमज्या न? गांव रे में बैठा बैठा वणी वणी बात करें। आज तो हिमाड़ा में रबारी मारियो, काले कोई मनख परो मारियो। तो मारे तो ई वेलू है नहीं सा। इण वास्ते प्रभु बहुत अच्छो जीवन जीवो, समय जा रहा है। जण दन बालक रो जन्म हुओ और माता हंसवा लागी। जरे पाड़े दायणी ऊभी थी कि माँ हंसवा री जरूरत नहीं है, थारे बालक मोटो नहीं वे तो थारे बालक री उम्र ओसी वेरी है। तो आपे जण दन जन्म लीधो, गर्भवास में भगवान ने वायदो कीधो कि भगवान, मूं बाहर आवूं, मने बाहर मेल अने गर्भ जूणी थी और मनख समारो दे और आपरा नित्य धाम में जाए और मूं थारो अमर पद प्राप्त करूं और मूं कदेई कोई खोटो कर्म नहीं करूं। इण वास्ते भगवान के तो यूं तो मूं मानूं कोनी, वसन दे। जरे किया हता गर्भ में कोल बाहर आवे भूलोणा, मात पिता रो लाड सवारथ रा भरमाणा। अब आपे जो नहीं पकड़बा री बातां थी, वण बातां तो आपे पकड़े न बैठा हो, और जो पकड़बा री बातां थी, वे बातां आपे छोड़े न बैठा हो। अब आ इज भूल है, कोई ज्यादा भूल नहीं है। आपां ने भगवान ने मिलवा रे वास्ते कोई तीर्थ यात्रा री जरूरत नहीं, माला घालवा री जरूरत नहीं, स्नान करवा री जरूरत नहीं। आपां ने जरूरत है वो मूं कहणो चाहूं आपरे सामने, सभा रे सामने। पण आपणो लगाव भगवान की ओर नहीं है, आपणो लगाव माया की ओर है और मोह की ओर है, क्रोध की ओर है, मान सम्मान की ओर है। अण कारण ती आपे उल्टे मार्गे जाए, जाणो तो उगमणो जाए रहा। भगवान लक्ष्मी मारे न भगवान विष्णु रे एक दिन झगड़ो पैदा हुओ। भगवान की रे मैं हूं तो ठीक हूं। लक्ष्मी कहे बावसी मूं ठीक हूं, बीजो थारो मोरियो परो बोली। तो क्यों तू मार काढो आगो। हमें थे मोटा के मूं मोटो ठा परो पड़े, घणी महिमा सृष्टि में कणो री है। तो क्यों ठीक है, मूं जाऊं। अब भगवान विष्णु एक साधु रो रूप धारण, कोई साधारण भगत रे घरे आया, आवे न के भगत देखे, अरे कोई महाराज है, आओ सा, आओ, बिराजो। बिराज्या, पाणी पायो। क्यों भगत, मारे तो के सुमासो नजदीक आयो, मारे तो सुमासो करणो है। भगत क्यों बापजी थोरे खर्चो पाणी? तो क्यों कोई खर्चो पाणी नहीं, एक टाइम एक रोटी, बस कोई मारे नहीं। पछे के उद्यापन भी के कोई कोनी। तो क्यों बापजी ठीक है, बियो हेटा, ओ घर थोरो। महाराज की रे भगत, एक बात रो मारे कोई लक्ष्य है, मारे कोई संकल्प है, मारे कोई सोगन है, वो तू पालन करे तो थारे घरे सुमासो करूं। कि बोलो बापसी, कि मारा ती अलावे कोई बीजा सुमासो नहीं करावणो। भगत के बापसी मारी ये हिम्मत कोने। ना भाई, यूं नहीं मानो, सोगन खा। हमें तुलसी रो पत्तो हाथ में लीधो और भगवान रे सामने संकल्प कराए के अण महात्मा ती अलावे मूं कोई बीजा ने कोई सुमासो करावूं तो मन एड़ी न एड़ी न अतरी न अतरी सोगन। महाराज के हमें ठीक है। अब 4-5 दिन हुआ, अन लारती लक्ष्मी भगवती बाई राम जी रो रूप धारण करीने आवीने दरवाजे ऊभा। भगत क्यों आवो बावसी? हाँ, क्या आयो? मारे क्यों सुमासो करो? ना के भाई, मारे सुमासो बीजा रो सेट नहीं। मारे गुरुजी बैठा है, थे थोरे जाओ नहीं। तो क्यों भाई, मूं मारे जाऊं। भगत रे मन में आई रे, बाटी खाणी वे तो परी खवा रो। माजिया क्यों बाटी खाणी वे न बाई राम जी, तो आवो रो। तो कोई नहीं भाई, मन बाटी खवार, मूं मारे पछे जाऊं। हमें लक्ष्मी जी ने भोजन परोसवा रे वास्ते लक्ष्मी जी झोली रे माथे होना री थाली, होना रो वाटो और होना रो गिलास निकालियो और भोजन करे वे तीने फेंक्यो। भक्ति क्यों बासी, या तो होना रा। हाँ, के होना रा सी ना। तो के फेंको। के मूं हदई नवा बर्तन में भोजन करूं। मूं मारे हदई नवा बर्तन में भोजन करूं। तो क्यों ए बस जठे समासो करूं, बठे छोड़न जावणा रे, कणा रे काम में आवे। अब बोलो जीव। हमें लक्ष्मी जी उठे के ले हमें बियो भाई, तो क्यों माजिया थोड़ा बियो, मूं एका महाराज ने पूछूं परूं। हमें वे पूछवा जाए कि बापसी हमें एक कोई बाई राम जी ही, अन वणो रे सुमासो करणो ने एकांत में कठे आसन परो दियो। थे कहता नहीं। क्यों भाई देख, हूँ मारे उठे जाऊं रो, थां सोगन घाली थी, तने शर्म आवे? तो मने सोगन क्यों घालतो तो? अठीन बाई राम जी क्यों, ले भाई, कोई विचार वे तो, नेतर मूं मारे, हमें एक हाथ तो अण दान, एक हाथ अण दान, वस में ऊभो, थोड़का थोड़ा अण हाथी तो के थोड़का ठहरो, थोड़का अण हाथी के महाराज थे कोई को, हमें एड़ी स्थिति वेगी, देखो हमें, बीने क्यों रे, हमें करता करता वणने क्यों, होनो तो आपणे लेणो फिर लेणो। 2 महीनों रे मैं तो ढगला परा भाई होना रा, हमें महाराज क्यों जाए तो सो जाता। अब वो महाराज जी कह रहे, महाराज, मूं हिंदू हूँ और मूं सनातन धर्म वाळा हूँ और मूं विरोध मनकों री रक्षा करवा वाळा हूँ। ए विरोध मनक बापड़ो एकलो कठे जाए और कठे सुमासो करें, इण वास्ते बापसी आपरी इच्छा वे तो रो, नेतर राम जी राम। भगवान विष्णु क्यों रे भाई, ओपड़ा बोट तो क्यों घटिया। अब महाराज तो रवाना हुआ और पछे के ले बाई राम जी क्यों ले अठे पधारो सा हमें। हाँ, आयो। बाई राम जी की रे मारे आसण क्यों नवो साइजे। अब वो आसण लेन घरे आयो तो कोई बाई राम जी न कोई भाई राम जी। इण वास्ते अगर भगवान ने नी छोड़िया होत तो बाई राम जी जावा वाळा नी हता। और भाई राम ने छोड़े बाई राम जी ने पकड़िया। इण प्रकार आपणो लक्ष्य है वो परमात्मा की ओर वेणो है। आपणा में कर्मा में लिखी हुई लक्ष्मी है, वो नक्की आपां ने मिलेला। और लक्ष्मी बहुत सिद्धांतवादी, उनके घर लक्ष्मी टिकती भी है। और लक्ष्मी रे नी रे वो भगवान आपणे किस्मत री बाजी, पण भगवान ने नी छोड़ना। और भगवान ने छोड़िया तो बीजवारो पाछो मनक जमारो आपणे हाथों में नी आवेला। और हमें भगवान रो परमात्मा री प्राप्ति करवा वास्ते कुछ बे चार छोटी छोटी बातां हैं, 8-10 एक मैं आपने बताऊं, मैं हर सत्संग में बात करूं, पछे मैं मेरी वाणी को विराम करूंगा। बापसी आपने अच्छा भजन हमलावी। मारे गांव में एक पुरोहित जी रे जागरण है, जब खूब जबरदस्ती करे रहा तो मैं मन वटे जाणो ही पड़े, तो मैं थोड़ी देर थी मेरी वाणी को विराम करूंगा। पण खास मुद्दा री बात है, ए मूं आपने कहणो छूं। 9 लाख पंछी जमारा धारण कीधा, मरिया और जलमिया। 10 लाख जल में रहवा वाळा जीव मरिया और जलमिया। 11 लाख इंडा रूपी जूणी में आपे भोगिया और 20 लाख झाड़का जूणी रा आपे जमारा भोगिया और 30 लाख पशु जूणी रा जमारा भोगिया। 84 लाख जीवा जूण आत्मा, भगवान गीता रा दूसरा अध्याय में कहते हैं, हे अर्जुन, ये आत्मा शाश्वत अजर अमर है, न जल से गलती है, न शस्त्र से कटती है, न अग्नि से जलती है, सदा आद अनादि है। और हे अर्जुन, जैसे मनुष्य पुराने वस्त्र को त्याग कर दूसरा नया वस्त्र धारण करता है, इस प्रकार ये आत्मा पुराने शरीर को त्याग करता है और दूसरा नया शरीर धारण करता है। इसलिए हे अर्जुन, शोक करने योग्य नहीं है, तू धर्म युद्ध कर। बोलो, ये आत्मा सदा के लिए अजर अमर है। अण हारू आपे कतरा कतरा करोड़ों युगों थी भटके रिया हो और भगवान एक सांस हाथ में दीदो है, बढ़िया सांस दीदो है। इण सांस परो सूकियो ने तो पछे वास्तविक आ जीव सुखी नी वेला। और जीव सुखी करणो वे तो आपका धंधा, आपका व्यवहार आ कोई बाधक नहीं है। मौको सूकजो मती, और मौको सूकियो तो फेर पाछो हाथ में। ऊपर पक्षी बैठा था और नीचे बात करें। पक्षी कह रे के आपणे तो अण जलम ती मुक्ति वई है, पण गंगा नीचे हाले री है, अणे मांय कोई डूबकी परी मारे तो आज एड़ी पळ हाले जो वणा ने मनख रो स्वरूप प्राप्त वे। हमें नीचे वांदरो न वांदरी बैठा तो क्यों रे वांदरा आपे सलांग मारां परा वां बेई मनख, पछे क्यों मौज परी वई है। वांदरी के थू सलांग मार पेला न वांदरो के थू मार पेला। यूं करता करता वांदरी मारी सलांग, सलांग मारी के 20 वर्ष री कन्या हुई और ये झाड़का री ओटो लेन एक राजा रो रथ आवतो तो और राजा ने के मारे पड़े कपड़ा नहीं है, अब राजा कपड़ा दीधो, वो कपड़ा पेन राजा रा रथ में सड़ी और बांध रे बेटे थोड़ी हेल कीधी, पळ गी परी, उलड़ेन पड़ियो मांयन के कोई मनख मुओ। बांदरो कियो रे घरवाली तो जाए, हमें ओपे कांव करो। बांदरो वो उलड़ेन पड़े, वण रथ रे लारे रो लारे। वो घरवाली के मुओ थूं सूको, हमें म्हारा जोर लागे नी, हमें मूं तो अण ढंग थी, थूं अण ढंग थी। जरे वो पड़तो उथळतो उथळतो ठेठ आयो गोम रे मांय। अब गोम रे मांय आयो न राणी तो चढ़ी मेलात में, और वो बांदरो वण गोम रे मांय उथळे पड़े बेकुल वेन पड़ियो, भाई हमें कांव जोर लागे। और मदारी आयो, मदारी पकड़े न वाळी हेठे जंजीर और नास नसावा लागो। वण राणी ने ठा के म्हारे पति देव बड़ा दुखी वे रिया है। राजा ने ऑर्डर दीधो के एक मदारी रो खेल है, करी करी अठे आवे जो आपणे रावळा में लावो। वो ही सागे बांदरो मदारी रावळा में लेन आयो न राणी होमी बैठी न वो होमो बैठो। राणी आंखों ती संकेत करे कि वांदरा पतिदेव सूका, खाली 1 मिनट ती। वांदरो माथो धूणे के बात थारी हासी, पण तो हमें राणी के हमें बीजू तो ठीक है, पण तू ऊंचो अने म्हारे मेलात माथे आव रो, बठे तू बैठो रेजे, मूं थने रोज रोटी। जरे वो वांदरो गळा रे हाथ घाले के होंकळ है, होंकळ, करो कांव। राणी के तोड़ आगी के अतरी हिम्मत हमें म्हारा में नी री है। तो कियो हमें पछे वो मदारी के हमें पगे लागे न रे भाई वे पिया लेन पगे लागे। ओ पगे लागतो लागतो वणने धायन के बेटो अपूठो फरियो। वो मदारी के देवा वाली तो आई से न अणने तू पगे नी लागतो। वो के हमें अणने के पगे मूं कोन लागूं नी, भले कोई रो कोई छो वे तो। अरे कियो आ पिया तो आईस दे। इण प्रकार ये तो है दृष्टांत। और सिद्धांत क्या होता है इसका? सिद्धांत, इनका रहस्य क्या है? रहस्य ये है, जो साधु संत हैं, गुरुमुखी, वो तो वण पक्षियां रो कहणो के, अने पक्षी अने गुरु और आ गंगा रूपी ज्ञान, गंगा रूपी नदी में छलांग मार दी और अपना विचार पलटे गया और अपना विकारता में मटेन शुद्ध मार्ग में आय गया, तो वणा ने भगवान रा धाम री प्राप्ति वेगी। और जो जणों रे में शुद्ध विचार मान्याती न कहवाती नी आया, वे वण बोंदरा रे वांव हेजू रिया। एक रोड रे माथे ऊभो तो नशा रे मांय, आमदी जो राजा री अंबाड़ी आवती थी, हाथी माथे चढ़ियोलो। राजा ने के, क्या पाड़ा बेचता है? राजा के वो नशा वालो आमदी नोम लखो परो, साइड में करो परो। बीजे दिन बठे बुलायो कि मूं पाड़ो वेचूं कि थारे लेणो है? वो यूं दूजे बीजे दिन कि बासी जीवाड़नो वे तो जीवाड़ो, मारनो वे तो मारो। वे व्यापारी तो गया परा है, हमें तो ही नी। तो कि हमें के जिंदगी में पाछा व्यापारी परा लाया न तो सीधो सूली चढ़ेला। इण प्रकार आपे माया रा नशा रे मांय, मोह रा नशा रे मांय, मान सम्मान रा नशा रे मांय, राग, द्वेष, भय, क्रोध, अण नशा रे मांय आपे भगवान ने भूलेन बैठा हां। आपणो जो काम करणो तो वो उद्देश्य आपे मन में कमी राखे रिया हां। इण वास्ते आपणे असली उद्देश्य पर आपणे जाणो चाहिए। अब मेरी इच्छा है कि पांच बात मैं आपने छोड़ावा री कोशिश करूं और छह बात थोने पकड़ावा री कोशिश करूं, पछे मैं मेरी वाणी को विराम कर दूं। बोले, आप लोग सब तैयार हो पांच बात छोड़वा में? अणी शरीर थी, अणी जीवन में नीची थी नक्की बात कल्याण। पांच बात छोड़नी, कतरी? पांच। पहली बात, बात छोड़नी है, जो अण संसार में जतरा जीव है, वणों रे हृदय में परिपूर्ण परमात्मा श्री कृष्ण भगवान विराजियोड़ा है। और कणों रे ऊपर आंखों थी कण रे माथे बुरी गलत दृष्टि डाली, तो आप भगवान रे हाथे छेड़खानी करे रिया और धज्जिया उड़ जाई। इण वास्ते जीवों रे माथे बुरी दृष्टि देखणी छोड़ दियो। आ एक थोरे कोम री वस्तु ने त्याग कर दियो इण बात ने। एक बीजी बात, कोनों थी आगी पाछी गंदी बातों होंबळे और वणों बातों ने धके प्रसार करनो, कणो ही बिचारा रो गरीब रो घर भागे, कठेई मर्डर में, भाइयां भाइयां में अड़चन पैदा वे रिया है और एकदम सब ऊंधे मुड़े वे, सब एक बीजा री आगा पाछी करवाती वे रिया है। ए काम नहीं करना चाहिए। कणी गलत बात परी होंबळाए तो ज्यों आपे भोजन आहार करो, जो व्यवहार आर करणी, आगे प्रसार, आग आगे नी लगावणी। बुरा सुनना छोड़ दीजिए। बे तीसरी बात, तीसरी बात, आपणे मन ती कणनो ही बुरो नी होसणो। अगर थे बुरो होस्यो तो थोरे लखाणो। भगवान का सीसीटीवी कैमरा तीन लोक रे मांय लागोड़ा है। थोरे मन में जो थे विचार करो हो, वो नक्की बात थोरे हृदय अंतःकरण रे मांय और लखाणो। पांच कर्मेंद्री, पांच ज्ञानेंद्री, छबा छपरस, रूप रस ने गंध, मन ने बुद्धि, 17 तत्वां रो सूक्ष्म शरीर है। अण सूक्ष्म शरीर है आपणे अरबों जुगों रो बायोडाटा लखियोड़ो है। आ बात कटे पुष्टि वे री है? गीता रा तीसरा अध्याय भगवान कहते हैं, हे अर्जुन, जो मनुष्य मेरा नाम जपता है, उसके हृदय में जो संचित कर्म है, वो ज्ञान अग्नि से भस्म हो जाते हैं। गीता रा तीसरा अध्याय देख लेना। तो वे एक गोदाम है, अंतःकरण आपणो एक गोदाम है, अनंत जुगों तक कर्म आपणे मांय है। इण वास्ते आपणे मतलब कणनो ही बुरो नी होसणो। कतरी बात भाई? तीन भगवान। अब चौथी बात, अण शरीर रे माथे किसी भी प्रकार की अण शरीर ती फालतू हत्या नी वेणी और शरीर माथे कलंक लागे वो काम नी करणी। ये चार। पांचवी बात, एक राजा रे राज में काळ पड़्यो और ऋषि मुनि कियो, रे राजा, ब्राह्मण जिमाव, थारे अठे बरसात वई है। राजा 100 ब्राह्मण नोतरो दीधो और 100 ब्राह्मण जिमवा री तैयारी वेती थी, खीर वणती थी, ऊपर हमळी हाप लेन जाती थी और जहर पड़ी मूंडा माती वण खीर रे मांय और 100 ब्राह्मण जिमिया और रात रा 11 बजे होय ब्राह्मण खत्म। बोलो, हमें आ दोष कणने दिया? ना तो कोई बापड़ा राजा रा दोष था कि भाई मारे ब्राह्मण राजा रे कोई मारना हता नी, ना कोई कंदोयो रा दोष था जो वणन कोई मारना हता नी, ना कोई परूसवा वाळा रा दोष था और ना कोई हमळी रा दोष था। हमळी रो तो खाज है, वो तो खज भोजन तो आपरो, और ना कोई हाप रा दोष था, वो तो परवस तो, वणने तो प्राण जा रहा था। बोलो, हमें वो पाप कणो रे? धर्मराजा पूरी रात कलम लेन खड़ा रिया, वो पाप कणने नामे लखूं? अब चार मोरनी टेम हुई ने गोम रे मांय ठा पड़्यो के राजा रा दरबार रे मांय 100 ब्राह्मणों री हत्या हुई। अब हमें टणकाई पटकवा ढूका। कोई के ना ना थोरे ठा नी, राजा रे तो जदूणी 10 दिन जद यूं तुन। कोई के ना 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 कंदोई रे यूं तुन। ना के फलाणे रिश्वत दीधी थी। जो वे निंदा करवा वाळा हता, वणों री जो ब्राह्मणों री जो हत्या रो पाप थो, वो वण निंदा करवा वाळा रे माथे सड़ियो। इण प्रकार आज भी जो थे कणनी झूठी निंदा करो, वो थोरे माथे पाप लागू वे रियो है। पण ओ अमृत है तो जहर, पण लागे है अमृत। ओ अमृत थोने पछे जहर जरे। भगवान कहते हैं गीता रा पांचवा अध्याय में, हे अर्जुन, जो प्रारंभ काल में विषय के सदृश वस्तु भासती है, वो अंतिम में अमृत के तुल्य हो जाएगी। और प्रारंभ काल में जो विषय के सदृश वस्तु भासती है, वो अंतिम में, प्रारंभ काल में अमृत के तुल्य वस्तु भासती है, वो अंतिम में विष के सदृश हो जाए। भाई, करतो री टेम रे में खारी वस्तु लागे री है, वो अंतिम में अमृत बणे है, और करतो री टेम में आपणे मीठी लागे री है, वो अंतिम में जहर बणे है। मीठी काऊ वहां लागे? फालतू री बातों करनी, किन्नी निंदा करनी, ये षड्यंत्र रचावणो, नी केवा री बातों की, इने में आपे मूंडू फुलकारे रिया हो। पण आ है प्रारंभ काल में आपरी आदत रे कारण आपे कर्म बंधन करे रिया हो। और प्रारंभ काल में जो वस्तु दोरी लागे, काऊ धर्म रो धारण करनो, शीलता राखणी, खम्या राखणी, कोई कह तो वणने तू का, एकनाथ जी महाराज ने एक मुसलमान ने 108 करड़ा माथे फेंकिया था, झीलेन बाहर आवता गोदावरी रे, कुछ नहीं बोला। 108 रे बाद वो मुसलमान चरणों रे में पड़्यो के 108 बार एकनाथ जी री दृष्टि वणे माथे पड़ी और 108 बार वणे ज्यूं एकनाथ जी झीलेन आवे माथे करड़ो थूके, दीकरा रो धर्म खंडित करो। 108 बार पूरा हुआ और वो मुसलमान चरणों रे में पड़्यो, मारी गलती हुई, वो दृष्टि पड़वा ती संतों री। और एकनाथ जी के, धन्य है थारी बुद्धि और धन्य है थने, ताकि थे 108 बार मारे माथे थूक्यो, तो 108 बार मेरे को गोदावरी में स्नान करने का सौभाग्य प्राप्त हुआ। बोलो, आपे काऊ विचार करे रिया हो और संत क्या विचार कर रहे हैं, सोच लो, समझ लो, बड़ी ऊंची बात है। इण वास्ते आपणे करणी निंदा नहीं करणी। कतरी बात हुई? पांच हुई? बोलो, ए पांच बात छोड़वा रू मोरत पूजवा री जरूरत कोनी, बोले, हमें ते रात रो छोड़े को, हमें छोड़े को। बोलो, पांच बात छोड़ो तो थोरे पंच कोई थाने न्यात बारे करे? और इन्हीं पांच बातों को हम लोग इतनी मजबूत पकड़ के बैठे हैं, जो आप कोई तो मूंछा रे बट they न, कोई छाती कूटे न, कोई कोई के न, कोई कोई के। अरे, देख इण संसार में नई नई बातां फैलती रहती, वोटां रा मामला रे में दुनिया दीवानी हो जाती एक महीना रे में। और कुण जीते न कठे गया न कुण मार खाए न कठे वैर बोधी, कोई लेणा न कोई देणा। गाम रे में झगड़ो छोटा मोटो वे जाए, आपणो मूडो खराब करे न आपण करणी ओसावदी बातां करो, आपणा धर्म नो आपण नष्ट करे रिया। इण वास्ते इण पांच बातों को त्याग करना है। भगवान री प्राप्ति करणी वे ने तो थारे भेख पहरवा री जरूरत कोनी, ये पांच बात छोड़ देणा। बोला सतगुरुदेव की, सत्य सनातन धर्म की। बोले, हमें थे पांच बात छोड़वा ने तैयार हो न, तो मूं थाने छह बात पकड़ाऊं री तो पछे मारी मजूरी वे परी, राम जी राम। बोलो, है विचार? हमें छह बात पकड़ावा री कोशिश करो। पांच छोड़नी न छह पकड़नी। कहूं री? आप राजी हो उण बात में? पकड़वा में राजी हो और छोड़वा में ही राजी हो? एक गांव रे मांय कोई रंगरेजा रे मांय ड्रम पड़ियो तो, बठे हियाळ गयो तो फरवा जो बापड़ो पाणी पीवा रू यूं नीचो नमी उनके पड़ियो बन्ने मांय, वो पीलो कलर तो, कलर तो जो वो पछे हिमाड़ा में गयो जो वो सूर्य ने किरण एक कोई ने वाघे देखियो रे, बावसी कठा थी पधारिया। वाघ बापड़ो धीरे धीरे जाइन पूछे, साहब नमस्कार, हियाळे क्यों रे, पेट तो जमी री है न, हमें मोखो सूखे न काऊं करां? हाँ, हाँ, कियो हाँ। तो कियो हिंद थी पधारिया? कियो दिव्य वन थी आयो हूँ। तो आप कियो के मैं वन का राजा हूँ। वाघ के रे वन रो राजा तो हूँ तो, पण बेटो आयो तो आयो, हमें काऊं? तो कियो सा दास ने कोई आदेश करो। कियो आदेश कीधो, अण वन रे में जतरो हियाळ सबको भगा दो। हमें वो वाघ जान उण हियाळ के जीवणू के मरणू, हियाळ बापड़ो के जीवणू, तो कियो जाओ। तो कियो कारण? मैं चोरी काऊं कीधी? चोरी होरी ठा नी वे बेटा, बेटो धोरा रे माथे सड़ियोलो बैठो और हूरजी न वण्णी किरण एक उगोड़ी। ए मारे राजा आया दिव्य वन थी और ए सिक्योरिटी वाला ही और वन रा राजा, मो राजा तो पण मारे मातला है राजा ही, तो अणरो आदेश है थने अठा थी जानो पड़ेला। हियाळे कियो रे खाता पीता मौज करता करणी चोरी कीधी ने दख काढो आयो घर रे मांय। हमें हियाळे मिले मीटिंग लीधी, कियो कोई निर्णय काऊं करो? के निर्णय एक बात रो है, कियो काऊं? कियो म्हे होई मिले जुले न परा पड़ां राजा रे शरणों रे मांय, अन कियो परा कूकां जो राजा ने परी आवे दया तो आपने छोड़ दे। बोलो, हमें वे कूके तो वो रही है कूकिया बिना। ओसो बात। अब वे बेटो हियाळ भेळो न जाए न ओळे दोळे न कूकवा लागो। वणे घणो ही पूंछड़ो यूं कीधु, यूं कीधु, वो तो कूक्यो और कूक्यो न वाघ पाड़े बैठो के मारे हाथे सीटिंग करे, वो तो हियाळ है। मेलियो थापो जो राम जी राम। बोलो, हियाळे काण थी मार खाधी? आदत थी। काण थी मार खाधी? मौत खाधी। पेट जमियोड़ी, ठटार जमियोड़ो, राजा वणियोड़ा, आदत रे कारण आपणे हियाळे मौत खाधी। इस प्रकार आपणी जबिया, आपणी आंखां, आपणा कान, आपणो मन आपणे कब्जा में नी है तो हियाळ री गति वेला। वो है न बाघ, वो है यमराजा। परो मानियो तो है मौजे मौज, नी मानियो तो वा गति है। इण वास्ते आपणे पांच बात छोड़नी है और छह बात पकड़नी है, फिर पछे आप आपरी मर्जी। पहली बात आपणे आ पकड़नी है, मात पिता देवो भव, मात पिता री सेवा करना सबती मोटी ऊंची बात। हिंदू धर्म रे में मैंने 45 साल शास्त्रों रो अध्ययन कीधो है, लेकिन मात पिता री सेवा रे समान मने कोई सूत्र प्राप्त नहीं हुओ। रामायण है, भागवत है, पुराण है, उपनिषद है, पण जो मात पिता रा दर्जा के समान मेरे को कोई दर्जा, गुरु रो दर्जो सबती ऊंचो, पण मात पिता रे बाद मात पिता री सेवा करनी। बस अण में मात पिता री बड़ी कोई वस्तु नहीं। आ बात पकड़नी। हमें तो कठे बढ़िया मकान बणायोड़ो वे, कोई माजिया न खरोंको आवतो वे, तो बुआड़िया आंख मीचे और घरवाळा रे ऊपर प्रेशर मारे, थारे मां तो अठे थूके। हमें कठे जाणो रियो, माजिया रे बापड़ा कोई जोड़े न थूके काऊं? एक कोई बहुत बड़ी खतरनाक ग्राम काकी थी, बढ़िया अच्छो मकान बणियोड़ो तो घरवाळा ने कियो, के तो मानो परो नेतर पछे ओ मूं जहर खाईन परी मरूं, नेतर थारे माजिया रे एक झोंपड़ी बणावो अलग। हमें बापड़े वणे झोंपड़ी बणाई, माजिया रे वणे झोंपड़ी में बेरा ने टोकरी बांधी गळा रे। कियो भूखा वाजरे टोकरी हलावजो। हमें टोकरी हलावे, करे होबळे ने करे आवे ने करे नी आवे। माजिया बड़ा भला हता के प्राण जाए तो भलो जाए, पण मारे दीकरा रो बार इज्जत नी जाणी चाहिए। आ तो मैं उवालडी तो आकरे अंगे है तो है। अर वणने पोतरा री बू आई और घर में फरता फरता दे माजिया री झूंपड़ी में। ए पाड़ली छोकरियां की आ थारे दादिया हऊ है। और जो वा बाई कठेई साधु घराणा में संस्कार थी मोटी वोड़ी थी, पण बा दादी how रे हाथ घालीन रोवा लागी कि हे भगवान, मारे दादी how रा एड़ी हालत। दादी ने कोन में कियो के आ थारे पोतरा री बू है। दादी कोन हाथ घालियो, बात घाली वणे बाई रे के अब मूं मरूं जणनी परवाह नी, मारे आवे ने एक बार जिंदगी में पगे मारे पोतरा री बू लागी। अब वणी है जो फटाफट आपणो कपड़ा उतारे, नवा कपड़ा पहरावे, स्नान करावे, टोकरी छोड़े ने बांधी ऊंची ने वो वणने how I कि थारे तो आज सुवालडी लाई ने आज सो काम कीधु। How आवे ने के रे थने कण्यो कि भळायो भाई, मारी टोकरी क्यों छोड़ी? कि मैं how जी व्यवहार थी टोकरी छोड़ी। के क्यों? के थारे काऊं वे? के मारे how वे अन मो थे मारे काऊं वो? हम थारे बधु। तो कियो मारे कीकर परी बांधे? तो वणने कीकर परी बांधी? तो के मारे छोकरा राखो ही नी। तो के मूं जाऊं ही कोनी, मूं जाऊं ही कोनी। इस प्रकार मात पिता देवो भव, मात पिता री सेवा करनी, एक बात पकड़ लेना। दूसरी बात, अतिथि देवो भव। क्या जाणो इन संसार में भांत भांत के लोग, क्या जाणो क्या भेष में नारायण मिल जाए। कोई ठा नी कणी सिद्ध जोगी आपणे द्वारे आवे ने भिक्षा लेने निकले जाई, कोई ठा नी पड़तो। इन वास्ते अतिथि देवो भव, आपणे कोई द्वारे आवे तो आपणे खोटू नी बोलणो। जतरी यथाशक्ति प्रमाणे आपणे कुछ खान पीना री वस्तु देणी। पीवा रे में तो थोड़ो, अर्थ में तो थोड़ो ध्यान राखणो, क्योंकि अब भिखारी लोग पीवा रे हवा हुआ है। पैसा रे बारे में तो मैं कुछ नहीं कह सकता, लेकिन खावा पीवा री कपड़ा री में छूट है। तो अतिथि देवो भव। बीजी बात पकड़नी है, आपणे द्वारे कोई गरीब आवे तो उसकी सेवा करना। तीसरी बात, अपने पासे कुछ धन संपत्ति भगवान की कृपा से अपन प्राप्त है, तो अपनी यथाशक्ति प्रमाणे उनमें कुछ निकालीन भगवान रे सानिध्य में धर्म पुण्य में सदुपयोग में लगावणी। ए तीन बात। अपन कुछ भगवान रो हिस्सो निकालीन भगवान शुद्ध मार्ग में लगावणी, ए तीन। चौथी बात, आचार्य देवो भव। आपणा जो गुरु हैं, आचार्य करने के गुरुजी ने के, गुरुजी कतरा वे? बे, एक ब्रह्म श्रोत्रिय और एक ब्रह्मनिष्ठ। एक तो खुद भजन करे और बीजों ने करावे, एक खुद शास्त्रों की ज्ञान थी धकला ने हिकाड़े, पण खुद कोई। इन प्रकार अपने रामदेव जी महाराज केणो है, सुणजो गुरु गम ज्ञान न्यारी, गुरु कृपा से गोविंद गति जाणे, आया भरोसा भारी, अधूरा को गुरु मत कीजे, नीसे नाव डुबावे थारी, सतगुरु सासा गुरु सांसो मेटे न भवजल पार उतारी। अरे सुणजो गुरु गम ज्ञान न्यारी, गुरु कृपा से गोविंद गति जाणे, तो आया भरोसा भारी। अपने अपना गुरु महाराज ब्रह्मलोक यमपुरी रा वकील हैं। 18 कोर्ट है ने, इन कोर्ट में तो 18 वकील हैं। अपना गुरुजी ए अपने रात अन दन कर्मा रो कागज फड़ावे, यमपुरी में आपे जाओ और जो अपनो कर्मा रो कागज रा गुरुजी वकील हैं और गमन सही गुरु परा मळे, सही रस्तो परा बणावे, तो अपने कर्मा रूपी कागज फाटे जाए, तो अपने यमपुरी में जावा री जरूरत नहीं, पर सीधा नित्य धाम में सौंपे जाए। इन वास्ते अपन बहुत सोच समझ के अपन गुरु करना चाहिए। और गुरु बिना माला फेरता, गुरु बिना देता दान, गुरु बिना दान अलपे, न पूछो थे वेद पुराण। अपन साक्षी भी वेणी चाहिए। अरे थोरे गाड़ी रो कागज है, थोरे जमीन रा पट्टा है, थोरे शरीर रो आधार कार्ड है, और भगवान री प्राप्ति वास्ते जो गुरु महाराज है, वो गुरु महाराज रो दीदोड़ो आपणे पाड़े गुरु मंत्र नी है, तो आपण आपणो धर्म, आपणो पुण्य, तीर्थ, यात्रा, व्रत सब विफल जाए, आपणे कोई काम में आवतो नी है। इण वास्ते आपण गुरु करावणा चाहिए, आपणे सनातन धर्म रो प्रमाण है, पण बहुत सोच समझ के करावणा चाहिए। पंसारी री हाट वे न बठे सब कुछ मिल जाता है, एड़ा ही पकड़ना चाहिए। तो चौथी बात पकड़नी है, आपणा गुरु बहुत सोच समझ के करना। ये चार। पांचवी बात, पांचवी बात, सनातन धर्म रे मांय चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण, 18 उपपुराण, उपनिषद, व्याकरण, जतरा 64 कला में जतरा शास्त्र है, सबां री मुख्य है गीता। गीता रो पाठ एक। कोई नर, कोई माता बेन 12 साल सही ढंग थी जो गीता परी भणे, निश्चित ही उसका हाथ रा पग नी वे अगला जलम रे मांय। बोलो गीते मात की। बोलो, हमें गीता री काऊ महिमा करो। गीता, गंगा, गायत्री, सीता, सत्या, सरस्वती, ये पांच देवी एक समान है। अरे गंगा में तो जाओ तो आपणो कल्याण करे, और गीते माता घर घर फरे नो आपणो कल्याण करे है। गीता गंगा च गायत्री, सीता सत्या सरस्वती, ब्रह्मावली ब्रह्मंदे तरसंदे मगती ज्ञानी। एक श्लोक, अर्ध श्लोक, अगर कोई प्राणी एक श्लोक या आधा श्लोक कोई परो पढ़े, उसी का भाई कल्याण। देखो साख रे, एक श्लोक, अर्ध श्लोक, चिदानंदा भवननी भ्रांति नाशतनी वेद तत्वारथ ज्ञान मंजरी। जैसे झाड़का रे माथे ऊपर मोर वे न, ज्यों सुबह वेदों रे माथे आ गीता एक मोर है। और वण गीता रा पाठ करवा रे में इत्य ताने जपे नित्य नरो नीलस मानस, कोई भी जपे ज्ञान सिद्धि लभे, पहला तो ज्ञान प्राप्त हुए, ज्ञान सिद्धि लभे शीघ्र तथांते परम पद मु, अंतिम में भगवान रे धाम में। बोलो, गीता रो पाठ करवा में 5 मिनट लागे, 3 मिनट लागे, 10, कोई मोटा अध्याय है तो 10 मिनट लागे। बोलो, मैं आपसे हाथ जोड़ से विनती करता हूं कि बोलो, आप पिता 10 मिनट नहीं काढ़ सकते हो? आप पढ़े लिखे नहीं हो क्या? आ कल्याण थोरे हाथों रे मांय पड़्यो है। आ शिक्षा क्यों नहीं लेता हो थे? हथियार थोरे पाड़े छे, भगवान ने मिलवा रो हथियार बीडे कठे नी, थोरे खुद रे गोडे है। बस सब आपणे पाड़े वस्तु है। बोलो, इनकार अबार मारे महाराष्ट्र में सत्संग हुई तो जो पारसाराम प्रजापत व्याला वाला मने कहे, गुरुजी कोई आदेश? मैं कहा, हाँ आदेश है, गीता माता रो प्रसार करनो। तो लाहौरी भाषा री 500 गीता लावे ने आश्रम में भेंट कीधी। अबार तीसरो दन है। पहल के प्रोग्राम वो जरे मोटाराम जी ने अणे और थोबाई वाला रामा जी मारसा ने अणे विद्यादान कीधु तू। आश्रम में लाइब्रेरी है, तो मारी इच्छा है कि 12 महीने लाख 1.5 लाख री किताब वितरण करूं, और कई किताब वितरण करनी है, वो मने देखणू है। अण वास्ते आप लोगों ने मारो निवेदन है कि आप एक पाठ गीता रो नित्य करो। अगर थे बाहर जाओ, मने एक आम दी की बात सी, मैं गीता तो भणो, पण मैं कठे गन्नाता रे वठे जान गीता भण्यो तो वे यूं के वो तो भगत है, मारा छोकरा रा हगपण छोड़ी परा। मैं क्यों आ थोने तकलीफ आवती है तो जुगती मूं थोने बताऊं, कहूं। मैं क्यों गीता रो 12वों अध्याय 20 श्लोक रो है, 3 मिनट में पूरो वे। जरी बाथरूम में स्नान करवा जाओ न, स्नान हुआ रे बाद में 3 मिनट आंख में से पूरो करजो, पर थोरे कोई देना, कोई लेना, कोई देखना। बोलो। और किनके घरे गीता है, जन्ने घरे गीता रो पाठ, गाय रा घी रो दीवो और गुगल धूप, एड़ो 3 साल तक, 4 साल तक वन्ने घरे केड़ो भी दोयतो वे तो ठीक वे जाए। अमो ये संत और शास्त्र गारंटी दे रिया है, मैं तो नी देता, पण संत शास्त्र दे रिया है। अणती हकरो रस्तो थोने काऊं बताऊं। पांचवी बात है गीता माता रो पाठ करनो। अब लारे एक बात रही है, आ कुछ मूल्यवान बात है। सतयुग रे में 10,000 बार तपस्या करता जरे परमात्मा री प्राप्ति व्याती थी। तेतरा युग रे में होम यज्ञ करता था, अन अश्वमेध जरे भगवान री प्राप्ति व्याती थी। द्वापर युग रे में अलवाणा पगे फलहार करीन 12 साल लगातार पैदल यात्रा, तीर्थ यात्रा करते भगवान मिलता था। और कलयुग केवल नाम आधारा, सुमर सुमर नर उतरे भवती पारा। जो कोई 30 करोड़ नाम ले नित्य दाम में, जो कोई 3.5 करोड़ नाम ले तो पाछो मिनख जिमारो। अब मैं विचार करके आपके सामने ये मैं प्रार्थना करता हूं कि हमें थे मने कह्यो रो कि बापजी म्हे गृहस्थी हों, म्हाने वेळा नी है, करे माळा फेरो? तो बोलो, मैं माळा रो नाम नी लीधु है, स्नान करवा रो नाम नी लीधु है, वेश ड्रेस रो नाम नी लीधु है। मैं थाने कोई गृहस्थ जीवन ती बाधक कीधा मैं, तो मेरे सामने कोई आमदी खड़ा होकर के मुझे जवाब दे, मैं सुनने के लिए तैयार हूं। बस, ये तो आपणा गुरुकुल में कमजोरियां आई री, अण कारण ती आपणे ठा नी है। अरे, आपणे झूंपड़ी रे नीचे धरती में धन दबियोड़ो वे, अगर ठा नी वे, अन 500 रुपया उछीना नी मळे तो 500 उछीना लावां। इस प्रकार थोरे काया रूपी नगरी में अनंत धन छिपियोड़ो है, पण कोई प्रगट करीने बतावा वाळा वे तो थोरो कल्याण वेवा में कोई तकलीफ नी आवती। बोला राधे कृष्ण भगवान की। बस अब मैं एक हरि कीर्तन करूं परो, पछे मैं मेरी वाणी को विराम करूं। जणने ये बात नी पकड़नी, नी छोड़नी वे, वे ऊभा वे के जो भाई म्हारा ती कोनी रे रहा है। के जोरूं कोई नी, मूं मारे फरी कर दूं, मारे तो कोई नी। बोलो राधे कृष्ण भगवान की जय हो। आलो रे आलो, सत री संगत रे माय, कोई हरि रा भजन रे माय, सतगुरु जी हेलो मारे। ए हंसला, ए हालो रे हालो, सत री संगत रे माय, सतगुरु जी हेलो मारी। हंसला रे, उड़ जा रे, उड़ जा, हंसा बाली साले, कोई हंसा बाली ओ साले, बुगला रे, आले हंसा छोड़। ए हंसला, ए उड़ जा, उड़ जा, हंसला वाली साले, बुगला री आली सोड़ी। हंसला रे, ए बोली रे बोलो, कोयल हरगा बोले, कोई कोयलड़ी रही बोले, कागा रे बाणे हंसा छोड़। ए हंसला, ए बोलो बोलो, कोयलड़ी रा बोले भाई, कोयलड़ी रा बोले, कागा री बोली सोड़ी दे। हंसला रे, ए पीले रे पीले, गंगा जल रोई नीर, कोई गंगा जल रोई नीर, सिलरिया रो पाणी हंसा छोड़। ए हंसला, ए पीवणो, पीवणो, गंगा जल रो रे नीर, गंगा जल रो नीर, रोई सोण हिरलो रे हरि रही नाम। हे हंसलाल, ए सुगले सुगले मोतीड़ा रो सोणे, मोतीड़ा रो रे सोणे, हिरलो सुगनी सवा लाख। हंसला रे। आयो रे आयो सावणिये रोई मासे, कोई सावणिये रोई मासे, भादरवो भलो आवे। हे हंसला, ए आयो रे आयो सावणिया रो रे मासे, सावणिया रो रे मासे, भादरवो केरी गालियो। हंसला रे। जीवणो रे जीवणो दिनड़ा दो ने चार, कोई दिनड़ा दो ने चार, माला रे फेरो हरि रा नाम। हे हंसला, ए जीवणो जीवणो दिनड़ा दो ने चार, दिनड़ा दो ने चार, माला रे फेरो नी हरि रा नाम रे। हंसला रे, आलो रे आलो, सत री संगत रे माए, कोई हरि रा भजन रे माए, सतगुरु जी ए लोई मारे। हे हंसला, ए हालो रे हालो, हालो, सत री संगति रे माए, सतगुरु जी ए लई माई ओ। हंसला रे, भाई रे, बीरो ने भाळियो बेड़ा रे। साधुड़ा राय अमरापुर में बासे, कोई अमरापुर में बासे, सतगुरु जी ने मिलवा जावे। हे हंसला, ए भाई रे ओ बीरा री रे अरज बीणा। हे हंसला रे, ए जाणो जाणो अमरापुर रे माए, सतगुरु जी हेलो मारी। हंसला रे, आलो रे आलो, सत री संगत रे माए, कोई हरि रा भजन रे माए, सतगुरु जी मिलवा जावे। हे हंसला, ए hello, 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 सत री संगति रे माए, सतगुरु जी ने मिलवा आलीणो। जी सांवरा रे। ए कोई पड़ी म्हारे सेवा में सूके भाई, सेवा में सूके। कवेड़ा रे हरि क्यों जागिया। भाई, भाई रे। नहीं पड़ी ओ थारी सेवा मायने सूके, कोई सेवा मायने सूके, भगता रे ये जा। हे राणी म्हारी, ए जाणो जाणो नगर अंजार रे भाई, नगर अंजार रे, नैनू रे जाणो माई रे। भाई, भाई रे, जाणो रे जाणो, नगर अंजार रे, कोई नगर अंजार रे, नैनू रे भरणो। ए सांवरा ए, थे ही जावो, थे ही आवो थोरी लारे भाई, थे ही आवो लारे, जोड़े रे बरसो माई रो। रे। देसूं रे देसूं गळे रो नवसर रे, गळे रो नवसर रे, साडूरी रे। ए राणी म्हारी, ए नैनू बाई रे, करणो पड़सी काम भाई, करणो पड़सी काम, ए थोड़ा रे बर्तन मांजणा। सांवरा ए, देवणो, देवणो, गळा रो नवसर रे, गळा रो रे नवसर रे, आ तोळा रे भुजबंद देणा। बोलो राधे कृष्ण भगवान की जय हो। सत्य सनातन धर्म की जय हो। गोगा जी महाराज की जय हो। हनुमान जी महाराज की, सदगुरु देव की। बस अब मैं मेरी वाणी को विराम करना चाहता हूं। इनके बाद में दो शब्द और मैं कहना चाहता हूं कि अपणे भारत भूमि रे मांय 5 थी 6 हजार बच्चों मोबाइल थी औंधो वे चुका है, 6-7 हजार बच्चों पागल वे चुका है। और चश्मा तो कतरो रे आया है, आप नहीं लिख सको पाओगे। तो माताओं बहनों ने निवेदन है कि अपने छोटे बच्चे को मोबाइल नहीं देवे। और अण मोबाइल रे मांय जहर भी है और अमृत भी है। तो करबंधन विनती है कि इण लालच रे कारण बोर रे बदले मनख कीड़ो खाए ने, जो थे इण फरफरी बातों रे कारण अपने कर्मां रो बंधन करे रिया हो। बहुत सोच समझ के अपन को आगे बढ़ना है और नित्य धर्म का पालन करना है और खूब सोच समझ के थोड़ी कुछ पता धर्म, पति धर्म री बात तो करनी, पण हमें समय ज्यादा है। अब मैं मेरी वाणी को विराम करता हूँ और जटे मूं सत्संग में जाऊँ, बटे मैं गौ माता री झोली भी फेराऊँ। आप लोगों री इच्छा वे तो फेरजो, नीतर कोई नहीं, मैं तो खाली केवा होदी सूं। और एक बात और कहनी चाहता हूं कि न तो आपरे सामने मेरी सत्संगत करवा री हिम्मत है और न आपरे सुणना री हिम्मत है, और तो सांवरिया सेठ री कृपा है, कोई न कोई थारा मेरा पेला जलम रा संस्कार है, ताकि थारो और म्हारो मिलणो हुओ है। और मिलणा रे बाद में मिलणो तो है प्रारब्ध रो संजोग, और पछे पालन करणो है आपणो विवेक। इण वास्ते ज्यादा बोलने से कोई भी वाणी में अपशब्द आ सकता है, तो इस दास के तरफ से आपरे सामने कोई एड़ो आपरे लायक शब्द नहीं आयो है, तो मैं हाथ जोड़ से विनती करता हूं कि आप मेरे को दास जान के माफ कर देना। बोलो राधे कृष्ण भगवान की जय हो।